बेहूदी, तन्नै शर्म आवै सै? मैं न्यू कहूँ सूं, जी तो यो आवै है अक गाटर में लटका के फांसी तोड़ दूँ तन्नै। मन्नै गाम में रहण जागा कोनी छोड़ राख्या। तो करया के है जी? करया? अरे तन्नै करया, इसा किसे नै कोनी करया। मैं न्यू कहूँ सूं, तू बोलै ना मेरे आगे, जी काढ ल्यूँगा। बिना बोले जी काढण लाग रहा है तू तो। बोलूंगी तो तेरा के हो जाएगा? मन्नै आज तक के करया है? तेरा घर बसाया है और के कर दिया न्यारा? अरे तू मेरा बसाण कोनी लाग री, उजाड़ण लाग री सै। तू कलियारी सै, इतनी सारी करतूत बता दूंगा ना, तो तेरे कानां के कीड़े झड़ जांगे। देख, बराबर के छोरे हो रहे हैं, सुणन लाग रहे सैं, तेरा इब्बे काम बना दूं मैं। अरे ये बालक सैं, जब तक के मन्नै ना कहती अक बालक बराबर के हो रहे हैं, कल नै ये ब्याहे जांगे, वो बहू आवैंगी, उनके आगे तू इसा बरतावा रखेगा के, के सोचेंगी वह? अरे तू कित्ते तै कोनी, ना मेरी ना बालकां की। अरे गाम में उठण बैठण जगह कोनी छोड़्या तन्नै। हाँ, तो कोई कमी तो बता दे। कमी? अरे तेरे में अच्छी बाई के सै, सारी कमी कमी सै तेरे में, एक भी तो गुण कोनी तेरे में, बेहूदी। इब दिखण लग गया, ना तो गुणां तै भरपूर होया करती, सारा घर का काम करया करती। इब बीमार रहण लग गया, पाछै भूंडी लागण लागी। तेरा कसूर कोना स्याणा, जब एक ठाण पर बळद बीमार हो जाए ना, तो सारा कुणबा न्यू दुआ मांग्या करै, राम इसनै ठा ले। देख जा, चपर चपर बोलण लाग री सै। अरे मेरी छाती सै जो तू भुगत राखी सै, मेरा खून पी लिया तन्नै। मैं न्यू कहूँ सूं, मेरी आंख्यां आगे तै लिकड़ जा, ना थोड़े तै घणी हो जाएगी। फाइनल करना था। सारे रोले खत्म हो गए हों, तो ये कार्ड फाइनल कर लो। अरे फाइनल तो जिद कर ल्यूँ ना, या सुलटा जिद। इसनै बिघन कर राख्या जी नै। बिघन पाछै कर लियो, हमनै न्यू बेरा ब्याह सर पै आ गया, तो थोड़ा काम कानी भी ध्यान दे लो, लड़ाई कानी ध्यान दे राख्या। अरे लड़ाई की इसनै बात न्यू को न्यू करणा सै, उल्टी चाल लगी, एक बात भी कोनी मानदी। 4 दिन रह हैं, आपकी चलाओगी, तू घणी बड़ी चौधरण हो री इसके। न्यू कोनी अक स्याणे तामी करो, उस तरह कर ल्यो। चल। कितनी बात है उसमें, टांग अड़ाओगी बीच में। गाड़ी काढ दे। चलो, एक बार सुनार कै चाल के आणा था। इनका रोला भी चलता। चल, पड़ी रहण दे इन्हें। या काम और खुंडा की बेकार। अरे तुम भी कोना रे मेरे, तुम भी बाप के से लिकड़ोगे रे। कम तै कम न्यू देख लो, थारी माँ की कोई गलती भी कोना। अर थारा बाप के के सुणाण लाग रहा है, और डोढ़ बराबर के बालक होया पाछै तो मानो माँ के किसे नै बोलण भी ना देवै। तुम किसे बेटे हो रे? ये बालक भी स्कूल में ना गए आज। अर देख ले, ये हेमलता नै के आई, हैं? ब्याह के थोड़े दिन रह रहे हैं, न्यू नहीं अक भाई बड्डी भाण सै, बुला ल्यूं तावळ करके, मन्नै आणा पड़ गया, हैं? बात न्यू दुआऊं, बड्डी सूं, छोटी सै उसनै के बेरा, क्यूकर के लेके जाया करै। अर देख, किस सुथरी ढाळ बारी काढण री। खड़ी खड़ी देखै, न्यू कोनी आगे नै डंग धर ल्यूं। आगी। आगी, ले झोला। ओ, ठीक सै ना? ठीक सूं। न्यू बता, बड्डी भाण सूं तेरी, सौकण तो कोनी ना? मन्नै देख के रोवै है के? तेरे आंसू ना सूखे, तेरे 30 साल हो गए, तू कदे भी राजी होके सासरै ना आई। बात के सै? तन्नै के बेरा कोनी बात के? मन्नै बेरा सै उस बात का, तो फिर इब तो खुशी का टेम सै, ब्याह मांड राख्या छोरे का, पर तन्नै एक बार भी न्यू फोन करके ना कही, बेबे तू आ जा। तन्नै बेरा सै बात नै उन्होंने जाओ जी के लेके जाया करै। ना बेरा क्या का, अर ना क्या का बूझणा। घर में इज्जत होया करै ना, वा लुगाई भाज भाज के काम करया करै। मैं तो काम वाली हूँ, काम करी जाएंगे, ब्याह हो ही जाएंगे, मेरे बसर के खुंड रहे हैं। काम तो भाज भाज करे है बेबे तू, पूरी जिंदगी होगी मन्नै देखदी नै, पर मन्नै न्यू बता, तू रोवे क्यों सै? बेबे, काम तो मैं भतेरा कर ल्यूं, घर में कोई समझण आला हो ना, जब जी लाग्या करे घर में। इब तो मैं बोझ हो रही हूँ इन पै, कोई ना सुणता। बेबे, इन पै बोझ हो रही होगी, मन्नै ना बोझ हो रही। मन्नै न्यू बता, तन्नै सारी जिंदगी होगी धंधा पीटदी नै, टूक खा गए नै तो डांगर पशु, सुन्ने डांगर भी सुन्ने खेतां में, सुन्नी कुड़ियां पै जा जाके पेट भरै है। वा बात कोनी, तन्नै ब्याह में ना पूछेंगे तो तू उरे क्या खातर काम करेगी? नू कर, हो रहा है ब्याह, आपे करदे रहेंगे। तू मेरे गेले चाल, मन्ने विधवा बन के जिंदगी काटी है ना, तो तेरी दो रोटी भारी कोनी मेरे घर तो में। मैं विधवा जिसी हूँ, के खसम हो कर, के सुख सै मन्ने। हाँ, तो वाए तो कहण लाग रही हूँ, इसा सोना के काम सै जो कान्या ने तोड़े है। पर तू बाण है मेरी, अर मेरे तै बड्डी है। मन्ने आज तक इसा काम ना करया, तो तू चाहवे है के अक तेरी बेबे तेरी माटी कुटवावे, अक आड़े तै जाऊं our new कह दें लोग, अक देख ले, हम तै कवां दिन बाजेगी। अरे तो मैं न्यू भी ना चाहूं अक तू तले टूक अर ऊपर आंसू रखे, मेरा लहू बले है। कोई बात नहीं, तन्ने देख कर रोन लागी, आज भीतर चाय बनाऊं। मैं तन्ने तलाक दुआ दूंगी, चाल तू, हम दोनों बेबे अपना टेम काट लेंगे। तलाक हो रहा है मेरा रोशनी, कर लेण दे, दो टूक खा लेण दे इस घर में, न्यू सोचूं हूँ, अर्थी उठे तो इस घर तै उठे मेरी, मजबूर ना करे। बावली बेबे। आजा, ये झाड़ू पकड़ा तू दे। ना माने, अपना आली करके रहेगी। आजा। के झंडे काटेगी? ए, ल्या, तेरे पर चढ़िया जा नी और सारा तो देही खो ली तन्ने। धंधा पीट पीट के, आ री के ना, बीमारी के ना, अर इसे बटिंगर सै। ये गमले तो परले घर में धरवाने पड़ेंगे, अड़े टेंट लागेगा। तो ले, मन्ने बेरा था, ये कट्टे काट्टे इतनी साइड में कोनी होए हैं। और टेंट का सामान आंदा आया होगा। दीपक ते भी कही थी, नीना नीना घेर दे सामान ने, सारा ने। अरे, ठीक सै। हाँ, ठीक सूं। क्या हो गया? किमे काकी, ताई, बुआ, भाण, मौसी, मासी किमे लागदी हुई, ठीक सूं। तमने तो बोलण का ही ना बेरा। बेरा सै मन्ने के नाता अर के नी। राम राम मौसी। अरे वो तो राम राम करनी न्यू भूल गया था, वो कट्टे काट्टे धरण लाग रहा था, सामान जचाण लाग रहा था, हो रहा था सांसम सांस। काम भी तो कितना हो रहा, ब्याह का घर है। हाँ भाई, काम तो तम करो हो, तेरी माँ ने तो कुछ करया ही कोनी कदे, सारी जिंदगी ठाली बैठ के खाया सै। न्यू बता, हाथी मान दे ही रही, बाबू ने कोली में बोच ले ना, तो सांस कोनी आण दे। पर थम तो भाई बड़े धर्मात्मा सो, थारी माँ तो हांडे जाओ पिटदी छितदी, और बाबू ने सिर पर बिठा ल्यो। मैं भी कहूँ कि माँ इतनी रामायण क्यों गा दी? मौसी तू न्यू सोचे है कि हम दोनों भाई मेरा बाबू का खिलाफ हो जावां। अरे उस आदमी का खिलाफ जिसने पाल दिए, पलोस दिए, ओड कर दिए, अर ब्याह होगा, थ्या होगा, घर बना दिए, नौकरी लगवा दिए, और उसके खिलाफ हम ना करे सै ना मौसी। वाह बेटा, वाह। अरे तेरा बाबू तेरी माँ बिना थमने कित ते ले आया? उनकी थैली में लिकड़े थे थम? ऑनलाइन मंगाए थे के? 9 महीने पेट में उन राखे होंगे, दूध प्याया सै उन अपना, कालजा चीर चीर के थमने खून प्याया सै, ठीक है? आप आले में सोई, तम सूखे में सुआए सो। अच्छा। हाँ, आप मैली सीळी हांडी सै, तम नुहाए धुआए सो। आप भूखी हांडी सै, तमने रोटी खुआ के ने और नुहा धुआ के स्कूल में भेजे सो। तो मेरा बाप था जिब्बे तो करया होगा यो सारा काम है कि न्यू ही हो गया? और मौसी वे धणी बीर सै, वे अपनी सुलटो आप। मेरी बात सुन, और माँ इस उम्मीद पे जीवे सै कि मेरे बेटे गाभरू होंगे, मेरी मेर लेंगे। जिसका आदमी दारू पींदा हो ना, तो वा न्यू सोचा करे कि मेरी औलाद स्याणी होगी ना, तो मेरी मेर लेवेंगे। यो लिटदा हांडेगा, तो इसने संभालेंगे, इसकी दारू छूटेगी। न्यू कहा करे बेटे होए कमाणे और दलदर होए पुराणे, पर थारा तो मेरी बेबे के नाम के दलदर न्यू के न्यू सै। मौसी, एक बात और सुन ले बे, मेरा बाप में कोनी बीड़ी का भी है बे। अरे वो फौजी सै, कर्नल रिटायर आ रहा घर ने, वो अपने हिसाब ते चलावेगा घर ने, और उसने बेरा है अच्छा बुरा के है। हाँ, ठीक तो है। उसने न्यू कह दे, ये रूल रेगुलेशन है ना, ओड़ा फौज में चल्या करदे, घरां ना चल है, सुई के नाके मूं काढण हो रहा मेरी बेबे ने। ये घर ने भी चलेंगे ना, जिब्बे घर ठीक रहे हैं, जिब्बे घर बसे रहे हैं, ठीक है। मैं ना बसण दूं भाई न्यू, मेरी बेबे रोंदी मेरे पे ना देखी जा। अरे थमे उसने ब्याह में ना पूछ दे, अके किसी टूम करवाणी, किसा लत्ता लेणा है, किसी चीज लेणी है, तेरा बाबू सब किमे ल्यावेगा के? साड़ी सूड़ी सब तेरा बाबू ल्यावेगा थारी बहू की? मौसी, मेरा बाप ए करेगा जो कुछ करा, जो ल्याणा देणा, लत्ता कपड़ा, टूम छल्ली, सब मेरा बाप ए करेगा। हमें कोनी बोलते बीच में, तो माँ क्या खातर बोले सै? घर ने संभाले बस, रिश्तेदारां ने चाह पानी। बस बेटा, एक काम और कर दियो, वह तेरे मामा और सेहरे ल्यावे ना, वह दोनों तेरा बाप का बांध दियो, एक उरे एक उरे। अरे ब्याह भी तेरा बाप पे चढ़ जाएगा, सब किमे तेरा बाप करेगा तो। और अगली बात तो क्या कहूँ, मन्ने बेशरम ना कराई बे। बेशरम तो हो गए, इस तो फालतू बेशरम के हो गए तम? ओड बड़ी बात कहंदी, शर्म कोनी आई तमने? जी तो ऐसा करे, तेरा मारूं रपटा कांध के बैठ जा। हाँ, बेरा पाटा, तमने बेरा पाटा के मेरी बेबे का जितना दर्द हो इतना तेरा हो सै, ठीक है? ठीक सै मौसी, तन्ने दे दिया ज्ञान। हम म्हारा बाप के खिलाफ होवां कोनी, एक तर लाख तै बस। क्या तर खिलाफ होवां, वो सही है। अरे कोई बात नहीं, यो तो मूंगा अर थप्पड़ का थोड़ा बीचा सै। जिस दिन तू तेरा बाप के खिलाफ होगा ना, या मौसी मरे कोनी, जिंदी ए पावेगी, डट जा। अर फेर तेरे ऐसा मारूंगी, अक आज तू तेरा बाप के खिलाफ क्यों होया सै? तो मौसी, याद राखिए बोल। सपना यो तेरा पूरा हो कोनी। मैं न्यू कहूँ, तू इस बात नै याद राखिए। हाँ, याद सै मेरे, ठीक सै, काम कर लेणे दे, घणा ए काम सै। ओहो, कमाऊ ए तम सो, मेरी बाहण नै तो किमे करया कोनी। अरे बाहण नै कौन बीच में ल्यावै, काम हम करां, म्हारा काम तो हम करांगे। के कमाओ तम? के कमा, किम्मे कोनी कमांदे, ठाली सां मौसी, तन्ने के लेणा देणा, तू कच्ची म्हारा चून के पीपे धरगी। मैं चून के पीपे धर के जाऊंगी ना, उस दिन मेरी बेबे थारी टुकियां में ना पड़े। हाँ तो बस तो। हाँ। ना धर के जांदे, इतना ज्ञान ना बांटो। बोल, ये भीतर नै और जागी, उसनै और कहेगी दो बात। हाँ। माँ, थारे तै बात करनी थी। बोल भाई। थे एक बात कहूँगे, मेरा बाबू तेरे तै किमे कहै ना तो माँ तू किते चली जाया कर नै, उरै ना खड़ी रहा कर, ना सुण्या कर उसकी। तू कहवै तो मैं कती ए चली जाऊँ। माँ, किसी बात करे? इस घर में पड़ी हूँ ना, तो बस अपणे बाळकां के मारी पड़ी हूँ ना, मन्नै कोई सुख कोन्या, ना कदे होया अर ना मन्नै उम्मीद। बस मैं न्यू चाहूँ हूँ कि मेरे बाळक सुखी रहवैं। माँ, जब तै सुखी होगी ना, जब तेरे बाळक सुखी होंगे। संदीप किमे सोचता हो, किमे करता हो, पर मेरी खातर माँ, तै है मेरा भगवान। मेरा भगवान जब रोवैगा, जब के होगा मेरे पै? किमे कोनी हो। जब माँ माँ बणै है ना, जब या उम्मीद राखै है अक दुनिया में उसका कोई हो ना हो और उसके बाळक उसकी गेल है। और मैं इसी अभागी माँ हूँ, मैं अपणे बाळकां तै भी बात करण नै तरसूं। क्यों माँ, मैं रह्या तेरा, हैं? तेरा आँख म्ह आंसू कोनी देख सकदा माँ मैं। अर ना मैं बाबू तै किमे कह सकदा। क्यों? बाबू तै कहूँगा। ना बेटा। बाबू गुस्सा होगा। बाप के सामने नहीं बोल्या कर। फिर जो तेरे संस्कार हैं, वो भी म्हारे भीतर बोल रहे हैं ना। बड़्यां की इज्जत करणा। मैं न्यू चाहूँ, तुम सुथरी तरियां रहो। फिर? मन्नै और कुछ ना चाहिए। मेरी माँ दुखी कर लिया, हैं? कोन्या होती। खड़े। तुम न्यू भी हालचाल पूछ लोगे ना, हर टाइम खातर वो भी बढ़िया। हर टाइम तेरा आँखां म्ह आंसू रहे है, हैं? नीचे टूक ऊपर आंसू। वो करा के मेरे बाबू नै। कोई बात, घणा ए मन करे है माँ, मेरे बाबू तै कहणे का, गळा पकड़ के घर तै बाहर काढण का, पर उसके घर में रवां हां नै। माँ, एक दिन ऐसा होगा, जिस दिन मैं तन्नै लेके नै उरै तै कती दूर चला जाऊंगा, इस घर में कोनी राखूं तन्नै। तो अपणा ही घर होगा, अच्छा, इसमें कोई रोळा रद्दा कोनी होगा कदे भी, ठीक सै ना? अच्छा, घणा सोचै है तू। माँ। इतना ना सोच्या कर। सच में। कोन्या किमे ना हो, मैं कोन्या रोऊं आज पाछै। बस। ना कर। जा कर ले रोटी। माँ, यो काम मैं कर लूंगा। तै ना, तू भीतर जा, आराम कर ले। ठीक सै, मैं चला दूंगा मशीन। भगवान, इतना रुपया भी कोई काम का कोनी होंदा, जब आदमी का घमंड हो जा। घड़ा माटी का हो। मेरे बाबू कै खुद बुद्धि आणी चाहिए, पर के कर रहा है, हो रे कुछ। सुनीता। हाँ। या के रिवाज है बेबे इनके घर की? अक नया नया ब्याह हो तो वा बहू 11 दिन पहले कुआं पै तै पाणी ल्याओ जाके। बेबे, अलग अलग गामां के अलग अलग रिवाज है, के कह सकां हां। ठीक सै। ये कहवेंगे ना, उस तरह तो आपां नै करणा पड़ेगा। मान गई या बात तो, पर नया नया ब्याह होया है, कोई गेल्यां तो हो, कम तै कम सासू आ जा, ननद आ जा, कोई सी ना आती। जब तो ये बाहर आई ना इतने दिन में, तो शर्म सी आवै मन्नै तो। शर्म तो मन्नै भी आवै। घूंघट में चाल्या भी तो ना जा। गालां की भी पिछाण मुश्किल तै होई है। 2 दिन तो इसे अळज पळज रहे हां, इब तो फेर भी चल थोड़ी आदत तो होगी। अरे दीपक अर संदीप की बहू है। और के? फिर इतना इतना घूंघट, इन्हां तो कत्ती उघाड़ राख्या है। शर्म कोन्या भाई इनके। कोई बात ना, तड़कै माँ तै कह देंगे, अपणे गैल आ जाएगी फिर। ना, ये मुश्किल है। अर वो भी 4-5 दिन हो गए बाप नै पाणी के रोज ल्याणा के पाणी आपां नै फिर? 11 दिन तो पूरे करने हैं, जब 11 दिन की कही है तो। बता, या भी अच्छी है, रिवाज चला दी। अर मन्नै तो इसा लाग्गै, इस 11 दिन पाछै रोज। रे संदीप। के ज्ञान भाई मनदीप? अरे बढ़िया, सुणे। हाँ। एक बात बताऊं? बता। तेरे ते बात करनी थी मन्नै, तेरे धोरै फोन मिलाऊं था। बता भाई, के काम था? काम तो तन्नै बेरा होगा, तेरे आली बहू अर दीपक आली अड़ै तै जां थी, इतना इतना घूंघट कर रही थी। बहू तो म्हारै भी आई भाई। इतना इतना घूंघट कर रही थी, मतलब के सै कहण का? आंखां तै बेरा पाट ज्या, ठीक। बहू म्हारै भी आई है, रस्म रिवाज उननै भी निभाए हैं। मनदीप, मुंह संभाल के बात कर, के बोलण लाग रहा है, बड़ा है तो सुणन लाग रहा है, तू नू ना सोचे कि जमाए। आज तो मैं कहूँ हूँ, तड़कै और कोई कहेगा, भाई समझ के मन्नै टोक्या है, ठीक, गलत ना समझे इसनै। अरे ठीक सै, हम आप देख लें म्हारे घर नै, घणे है ना चापलूसी करण की जरूरत ना है। अर नू बैठ के लोगां की बहुआं देखोगे, अच्छी बात सै? ब्याह दिए थे, दिए, अपना काम धंधा अरे देखो हम ना। देखते कोनी, खुद दिखावैं हैं, मान जाए बात। ठीक सै भाई, मना ली। अरे, बुलाए का जमाना ना रहा। आजा तावले तावले। बस पहुंच गई तो तावल करने में के फायदा? आड़ै कै चढ़ जा नी। चल। रैंप भी, मन्नै तो बहुत डर लग गया इसपे चढ़ते हुए। आराम तै आइए। आराम तै आऊंगी मैं तो। हाँ। अच्छा, मैं उतरवाऊंगी बेटे। ले। आए, हिंडी भी कोनी ले रही था मैं। अरे मौसी, पाई ए कोना हिंडी तो। आ, नई संदूक में तै काढ़ ले और बेटी हो। अरे एकली क्यां खातर गई पाणी ल्याण? मन्नै ले चालो और। मौसी, एक दो दिन की दिक्कत थी बस, इब तो गाल गुल सारे पिछाणन लागे। अर वाए बात है, जब म्हारी सासू ए गैल जाण की ना सोचती, तो थारे तै किस तरह टोक देवां? ए बेटी, वा बाहर जांदी डरै सै, पर मैं ना डरूं, मैं थारे गेले चाल पड़या करूंगी, बस मन्नै बता दिया करो। पर मौसी, माँ नै के डर लागै है? डर तो हमनै लागणा चाहिए, हम नई नई आई, हमनै तो बेरा भी कोनी गाम की गलियां का। याए तो मैं बताऊं हूँ कि तमनै क्यां का ना बेरा, नई नई आई सो। तेरी माँ नै डर गाल तै ना लागै, थारे सुसरे तै लागै डर। इसा कसाई सै के बाहर नै कदे न्यू झांक के भी ना देख्या, बाहर नै आगे सब्जी बेचण आला जा ना, उसमें भी सब्जी लेण भी ना जावै वा। तो मौसी, हम के घूमण फिरण थोड़ी गए थे, घर के कामां खातर तो बाहर जाणा ही पड़ेगा। तो इसमें डर आली कौन सी बात होगी मौसी? इब थमनै काम पड़ेगा बाहर तो थमनै भी जाणा पड़ेगा, और हमनै काम पड़ गया तो हमनै भी जाणा पड़ेगा। समझा दूं तमनै, इस घर के बाहर के काम आदमी करे हैं, थम डट जाओ थोड़े दिन। जो मेरी बेबे गेल होण लाग रहा ना, वो थारे गेले भी होण आला है। तो मौसी। तो ज्याए तो मैं न्यू कहूँ कि मैं रहूँ ना, इतना मैं चाल्या करूंगी, मन्नै किसे तै डर ना लागे। सुनो, फिर तो ये रीति रिवाज भी पूरे ना करने थे, जो 11 दिन पाणी लाण का कुआं पर तै, इसमें भी तो घर तै बाहर लिकड़ना पड़या है। हाँ, तो थारी सासू ना गई ना, उसनै लिकड़न ना दे थारा बाबू। तो हम क्यों भेज दिए फिर, वाए तो पूछूं हूँ। बेरा कोनी तेरे बाबू नै, अर जे बेरा हो नै, तो थमनै भी ना लिकड़न दे। अर या ही रिवाज थारे पे लागू होगी, इब तो संभाल ल्योगी तो ठीक सै। मेरी बेबे नै 25-26 साल हो गए, कदे घर तै बाहर न्यू पैर ना टेक्या, कदे पीर गई है ना, तो अड्डा पे बिठा के आया सै घूंघट काढ़ के। अर बस में बैठी है ना, ब्याणी तै गाम आली में, जब घूंघट काढ़ के बैठी, चाहे कोई गाम का हो चाहे ना हो, इसे इसे जेल भी अच्छी, मेरी बेबे गेले जो बण्या ना, उसतै तो कैदी आदमी भी अच्छा। पर मौसी, चलो वो तो टाइम भी अलग था, आज तै 25-30 साल पहले तो सोच और होया करती इंसान की, इब तो फर्क है, इब तो सारी चीजां में फर्क पड़ रहा है, बहू बेटियां। हाँ तो ना मानो तो मुंह कर थप्पड़ का थोड़ा भी चाहे, डट जाओ एक बार। तो मौसी, माँ नै कही थी म्हारे तै, तो हम तो टाल कर देंगे पाणी ल्याण नै, है ना बेबे? और फिर एक बात बताओ, म्हारे ऊपर रूल म्हारे बटेवां के चालेंगे, बाबू की इतनी क्यों मानांगे कि भाई बाहर ना लिकड़ना, नू ना करना, नू थोड़ी होया तो करे। थारे बटेऊ के विदेश तै आए हैं, उरे जामे होंगे। माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, जिसे बाबू नै लक्षण करे हैं, इसे बेटे करेंगे। छोरी होंदी तो थारे गेले जांदी। इब ये दो कुंगर सै, ये तो बाबू के कहे में चालेंगे। बाबू जे न्यू कह देगा ना, घाम में खड़े हो जाओ, तो सारा दिन घाम में खड़े रहेंगे। थम बाटे देखियो सांझ नै। आगी समझ में? या तो कोई बात कोना मौसी फिर। कोई बात नहीं, समझ जाओगी बेटी, इब नहीं तो दो चार दिन पाछे समझ जाओगी। ना मौसी, हम तो इसे समझ गए। चलो कर लियो काम, बाकी बात जरूर कर लियो थारे लोग्यां तै। अक यो के रूल्स है। ले, नई बहुआं गेले भी बाहर ना जाण दी मेरी बेबे। भाई, आदमी देखे, पर इसा कसाई आदमी नहीं देख्या। फौजी सै तो के सुई के नाके में को काढ़ेगा सब क्याहें नै। इसे छोरे सैं। बता, कती मेरा तो दिमाग रह नहीं रहा। ये टूम थी, ये भी बहुआं ती देणी याद ना रही। आज पाणी गई है, पैर जैं, भगवान ना जाणे के हो रहा है। तेरे के दिमाग था कदे, इब होगा, हैं? तन्नै लक्षण कोनी क्याहें का, अर तू बड़ा बड़ी चौधरण है। के हो गया इब? अरे देने तो दे दे, अरे इन्हें देखण लाग रही सै। अरे पहले तो तन्ने एक ना भुगतूं था, ये दो और आगी, इब तीन तीन भुगतनी पड़ेंगी। मेरा जीना तो रासा हो गया। थोड़ा मंदा बोल्या कर, बहू बेटियां घर हो गया, पहले आली बात ना है। अक तेरा जी करया, उड़े खड़ी होगी और उड़े तन्ने धमका दी। थोड़ा फर्क पड़ना चाहिए आदमी के दिमाग में। अच्छा, तू समझाओगी मन्ने, हैं? अच्छा, वो बहू आगी तो तू नू सोचे सै, हाँ, मन्ने दाब लेगी। घर का मालिक सूं, और जो बात होगी वो सही कहूंगा। हाँ, तो इसमें के दबना सै? तो मालिक है, मैं कद नाटूं, तू मालिक कोन्या। पर थोड़ा हिसाब किताब भी देख्या करें। पहला तो खखारा मार के भीतर बड़्या करें, अक बहू आ रही है, तड़कै वह इतने सहमी हो जाएंगी, अक किसा सुसरा है। ठीक है, मन्ने तो भुगत लिया और मन्ने तो कुछ कही कोन्या, पर आगे ये बहू किसे की कोनी सुनेंगी। ना, किमे तेरी भी घणी जबान चलण लागी बहू आए पाछे, पहली कोन बोल्या करदी इतनी। हाँ। इब या समझाओगी मन्ने? तू समझाओगी के? मैं गाम ने समझाण लाग रह्या सूं, या मन्ने बताओगी? ना तो मन्ने कदे पहले सीख मानी किसे की, और ना ही मानती। सिर्फ घर बद की बात बतलाऊं तेरी गेल्या। हलीमी तो जितना सीळा रहेगा ना, उतना फायदे में रहेगा। क्यों अपना बीपी हाई रख्या करे? मैं भी तो सहज बोलूं हूँ, मैं के तन्ने बात ना बताती। अरे बीपी भी तू हाई करे सै, तै कोनी किसे काम की, तू हो ना तो मन्ने कोनी भोगणा पड़े। सारे उल्टे काम, सारे बेहूदे काम, कोई काम ऐसा नहीं जो संपूर्ण कर दे तू। तेरी माँ ने तेरे बारे में बेरा कोन्या था, अक मेरा छोरा इसा है, फिर क्यों ब्याह के ल्यावे थी? क्यों किसी की छोरी की जिंदगी खराब करे थी? जब मैं थारे घर में कोनी रम रही, तेरा कोनी पसंद आ रही, तो क्यों इतने दिन काटे तन्ने मेरी गेल्या? अरे के करूं मैं मजबूरी में, मखा दुनिया के कहेगी? ना तन्ने एक दिन राख के राजी कोनी मैं। इब दुनिया कुछ ना कहवे। कहेगी। तू बोलण लाग रह्या, इब दुनिया ना कोन्या सुनेगी। तू रोज कलेश तारता आवे, और जो तेरे विचार थे ना, वह तेरे छोरयां के हो रहे हैं। तू न्यू बता दे, तेरी मेरी जिंदगी तो होगी पूरी, इन बाळकां की होण देगा कि ना होण दे? तड़कै ये छोरे भी बहुआं ने न्यू बोलेंगे ज्यूकर तू बोले है। अरे बोलेंगे, बहू जब ठीक रहेंगी तो क्यों बोलेंगे? और तू सै बेहूदी, तन्ने छाती भर दी मेरी, तन्ने खून पी लिया सारा। बेटा बेटी देखै बाप घर और करै आप घर। अच्छा। जिसा तन्ने देखेंगे ना, तेरा बरतेवा देखेंगे, इसे ये खुद हो जाएंगे। रे मैं तो सही राखूं बरतेवा, और मैं नू कहूं सूं, सारे नू से तीर में का काट दूं, और कोई गलत काम नहीं करे, लेकिन तेरा अक्कल नहीं आवे लुगाई, तन्ने सारा काम बिगाड़ रखा मेरे घर का। ठीक सै। ठीक सै। सारा काम बिगाड़ रखा ना। हाँ, चली जाओ ते। बेहूदी, किसे बात ने कोनी मानने। आ के कैसा आदमी समझ जा थोड़ी बहुत। मैं सारी रात सिर की कहूं सूं, अर उल्टी मन्ने समझावे सै, लेकिन उल्टी बातां ने गेरेगी। मैं नू कहूं सूं डट जा ना, हड्डां इसे तोड़ दिया बुढ़ापा में, समरे भी नहीं के। तुमने मेरे पै हाथ क्यों उठाया है? मेरी क्या गलती थी? ना तुमने किमे पूछी, ना किमे बताई, सीधा उठा दिया। कसूर क्या है मेरा? क्या गलत कर दिया इसा मन्ने? थोड़ी बहुत भी शर्म ना आई थमने? अरे भी चुप खड़े हैं, बोलते कोनी बिल्कुल भी। गलती करणी है, नू नहीं पूछ्या करे कि के गलती है, और तू मेरे ते पूछेगी तेरी गलती के है? बताण की जरूरत ना हमने। हाँ तो सही कहो, गलती तो बताओ मेरी। अगर कोई किसे पै हाथ ठा रहा है तो बिना गलती तो ना ठाता ना। इसा के गुनाह कर दिया मैंने? गलती है जिब्बे तो हाथ ठाया मन्ने तेरे ऊपर। अर यो हाथ दोबार के भी उठ सके है, अगर आगे तै वे गलती होगी तो। पाणी लेण गई तू, घूंघट कड़ै था तेरा? कड़ै था घूंघट? सिर पे चुन्नी थी मेरे और घूंघट कर रखा था मैंने। कर कोन रखा था? वो गलती तै इतना हो रहा था। याद आ गई के किमे? किसने कह दी थारे तै या बात? अच्छा, कर तो रखा था। एक तो वो हमने गाल ना मेरा, कित के है, कित ना, एकली काट। क्या कर गई थी? इस घर में आरओ तो ही लग रहा है, कोई जरूरत ना थी वैसे जाण की। और मेरे तै पूछी, मैं पाणी लेण जाऊं? वो थारे मेरे तै पूछ के जागी। इस घर तै बाहर ना पा टेकेगी तो मेरी अनुमति के बिना नहीं टिकेगा वो पा। वे थारे घर के रीति रिवाज है, अक ब्याह होंदी ए 11 दिन कुआं पर तै पाणी लाणा है ना। हमने शौक कोनी घर तै बाहर लिकड़न का। शौक कोनी ना, तो इब जाणा भी कोनी। तेरा गाम भी जागी ना, तो भी इस घर तै लिकड़ेगी तो घूंघट गाती में। हिसाब तै जिस तरह मेरी माँ रही है, उस तरह तमने रहना पड़ेगा। माँ का टेम अलग था। और थारा भी टेम यो है और माँ का भी वो है। ठीक, टेम अलग था। किसी बात करण लाग रहे हो तुम? पढ़े लिखे हो के थारी इसी सोच? पढ़े लिखे हूँ जिब्बे तो, जिब्बे बच रही हिब्बे ती, ना तो दूसरा गेल ही आणा था थपोड़ा। हिसाब तै। एक और बात बता दूं तन्नै, इस घर में एक आदमी की चालै है, वो है मेरा बाप। उसके हिसाब से चालणा पड़ेगा, उसके हिसाब तै हम चालदे आए, मेरी माँ चालदी आई, अर थमने भी चालणा पड़ेगा। पर बाप वाला टाइम तो कोनी ना यो, टाइम तो बदल रहा है। टाइम के हो था? दिन रात तो वे हैं, टाइम के हो? किसा टाइम हो? हमने आज तो यो टाइम नहीं बेरा पाट्या, टाइम बदल गया। Time, time. सही कहती मौसी, मैं बाबू बेटा में कोई फर्क कोनी। सुनीता। हाँ माँ। काट ली बेटी? लाग रही हूँ। के हो गया? के लिया है? कुछ ना, यो बोझ ठाए हांडूं थी, मखा यो तमने दे द्यूं। बोझ? प्रिया कित गई? अड़े होगी माँ अपने कमरे में। ले, ये बेटी दो हार बनवाए थे, ये देणे भूल गई मैं। यो टूमां का बोझ ठाए हांडूं हूँ मैं, अर देणी याद कोन्या रही। हाँ, संदूक में गई तो याद आया। ले बेटी, ये दो हार हैं, बड्डी तू है, छोटी प्रिया है, दोनों भाण अपना ले लियो एक एक। अर है ना बेटी। माँ, मन्ने ये हार ना चाहिए, मन्ने तो बस तू चाहिए है। ये तो मैं कित जाऊं बावली, आड़े ही हूँ। बता बेटी। माँ, पहले मेरी बात सुन ले, ठीक है? ये हार अड़े रहवेंगे। एक बात बता, जो थारे गैल जो बीत रहा है, ये बात म्हारे तै शेयर ना कर सकते? अर हमने तो मौसी तै बेरा लाग्या है, अक तम के के जुल्म सहन करण लाग रहे हो उड़ै। बाबू कितना अत्याचार करण लाग रहा थारे ऊपर, क्यां खातर माँ? अर क्यों सहन करण लाग रहे हो? बेटी, छोटी मोटी बात घरां में हो जाया करे। अरे इसी कोई बिजली पड़ रही होती तो मैं तन्ने आड़े पाऊं थी के? चली जा अपणा घरां, म्हारे के घर कोन्या? माँ, ये छोटी मोटी बात ना होती, ये बहुत बड़ी बात होवे कोई माने तो। अर थारे गैल जो हो रहा ना, हमने सारी बातां का बेरा लाग रहा है, इब छुपाण की कोशिश ना करो। अर मौसी ने सारी बात बता दी म्हारे आगे। ए लाडो, भाभी बावली है, ओड ओड बालकां ने टेंशन देण लाग रही, इसी कोई बात कोनी। हाँ, थोड़ा सा तेरे बाबू का सुभाव बड़ा तेज है, पर मैं ना बोल्या करती। न्यू कहा करे बेटी, अपना घर बसाण ते लुगाई ने ये छोटी मोटी बात तो टालनी पड़या करे। के बात होगी, मैं घिस जाऊंगी, दो बात कह देगा तो, हैं? दो बात कोनी कहता माँ। देख, एक माँ घर ने छोड़ के आए हाँ, दूसरी माँ का प्यार पाण ती, पर हमने के बेरा कि म्हारी माँ इतनी दुखी है। देख माँ, हम नहीं देख सकते तन्ने इतनी दुखी। लाडो, कई बार आदमी ने है ना, सबके आगल्या की, पाछल्या की, सबकी सोचणी पड़या करे। अर तम चिंता ना करो, मैं ऐसा कुछ ना करूं अक जिसतै तमने तकलीफ हो, तमने सारी बात बताया करूंगी। मेरी तो बहू भी अर बेटी भी तम ए हो। अच्छा। इब थारे आया पाछे माड़ा न्यू हो गया, अक भाई मेरा भी बोलण ने जी करे है, ना तो इतनी मैं चुप ना थी। संदीप, प्रिया। इनकी लड़ाई क्यां तै माच री माँ? मेरा ना बेबे। प्रिया रोण लाग री हम। ना, बैठ जा। माँ तो बाहर रोण लाग रही है, के बात होगी? अर मारण क्यों लाग रहा है फिर? साकळ बंद है ना, या ही बात समझाणा चाहूँ हूँ। वो मियाँ बीबी हैं, छोटी मोटी बात होगी होगी, जब तू बीच में जाके बोल। थारी और बाबू की बात हो जा तो वा छोटी मोटी बात होगी, और जब उनकी बात होगी तो वा भी छोटी मोटी बात होगी। छोटी बात में नू थोड़ी रोवेगा, नू थोड़ी न मारेगा माँ। मेरी बात सुन, अगर तू बीच में जाके पड़ेगी ना, बेहूदी कुहाओगी। 2 मिनट पाछे उनने तो एक हो जाणा है अर तन्ने बुराई मिल जाणी है। देख, अपणी गृहस्थी पर ध्यान दे। हाँ, तू तेरी बेबे तै बात कर सके है। संदीप का सुभाव थोड़ा, हाँ, ऐसा है, अपने बाबू के ऐसा है। हाँ, दीपक कोन्या ऐसा, दीपक की मैं गवाही दूँ हूँ। दीपक मेरा न्यारा है सारा। तो माँ, कोई बात हुई होगी जब्बे तो, नू तो कोई हाथ ना ठाता। अर मैं मानू, मेरी बेबे की कोई गलती कोना, वा कोई गलती ना कर सकती। बेटी, गलती बड्डी ना होया करे, छोटी मोटी हो जाया करे। के बात होगी? धमकावे है। एक बार के बेरा जाके उसकी पूछ तो लूं, के बात होगी माँ। हाँ। मैं ना तो थम पूछ लो एक बार। संदीप ने लिकड़न दे। माँ, एक बार बस, एक बार पूछ तो आण दो, एक बार। अगली के करेगी? अगली की बेबे है, मैं कित कित तै बचाऊंगी? जब मेरा बेटा ए ना समझता, तो मैं बहुआं नै कितनी समझाऊंगी? अरे तन्नै न्यू भी बेरा पट गया, सह सह जी सारी बातां नै समझ जाएंगी। और मैं न्यू सोचूं हूँ, घर कदे उसा का उसा ना रह जा। कदे इनका बरतेवा देख के मैं तो डट गई थी, बहू ना डटे। प्रिया, तू रोण क्यों लाग रही है? के बात होगी? कुछ ना। कुछ ना? और तू रोण लाग रही है और नू कहवै कुछ ना। एक बात बता दूं, तेरी भाण हूँ मैं, बचपन तै तेरे गैल पली बड़ी हूँ। तेरे छोटा सा कांडा लाग गया करता, जब भी सारा घर नै नू कह दिया करते, "मेरे कांडा लाग गया, मेरे कांडा लाग गया।" और आज इतनी बड़ी बात तू छोटी सी बताण लाग रही है। क्या थे? के बात होगी? मैं तन्नै रोती ना देख सकती। कुछ ना होया सरिता, बस नोए, म्हारा आपस में कोई बात हो गई थी। पर आपस में बात हो जा तो बैठ के भी तो सॉल्यूशन हो सके है, बैठ के बात कर सको। पर यो मारा पिट्टी आली कौन सी बात होगी? प्रिया, मेरी कसम, के बात होगी? कसम ना दे, चुप हो जा। वो मैंने गलती ऐसी कर दी थी बेबे, उनका भी हाथ ठाणा जायज था, गुस्सा ज्यादा आ गया था उन्हें। तो मन्नै बात बता दे, नहीं मैं घर नै फोन करके बता दूंगी। ना सुनीता, तू पागल हो रही है के? के बताओगी घर नै फोन करके? दिमाग खराब है तेरा, क्यों उन्हें टेंशन दे है? और लोग लुगाइयां के बीच में हो जाया करे छोटी मोटी बात, कोई बड़ी बात कोनी। के छोटी मोटी बात है? माँ तै पूछूं तो माँ कहवै छोटी मोटी बात, वा छोटी मोटी बात के है? मेरे तै वा बात बता दियो एक बार, मेरे तो समझ तै बाहर हो गया, छोटी बात कौन सी होवे है? कुछ भी कोनी, बस मैं तेरे एक चीज कहूंगी, आगे ही पापा कदे भी पाणी लेण चालांगे ना, बेबे पूरा घूंघट रखांगे इतना, हमने गलती थी। तो घूंघट में चला जा के? अरे इसा तो हम कदी सर तै पल्लू भी तार के ना जा रही थी। कोई ना, तो यही बात है ना, इससे संभल के चाल लेंगे ना, या तो मैं अपनी तरफ तै बताऊं, इस बात पे हाथ ना ठाया, इस बात खातर कुछ ना कही उनने मेरे तै, मेरे पे गलती हो गई थी कोई, तो भूल जा इस बात मेरे तै बताओगी के बात हुई? सुनीता, तू मेरी बाहण है ना, देख, सारी बात मेरे तै शेयर करया करती, तो या बात क्यों छुपाण लाग रही तू? तू बता दे, माँ बाबू तै बात कर लेंगे, पर कोई बात होगी तो बैठ कुछ कोना, लोग लुगाई के बीच में सौ ढाल की बात हो जा है, सारी बात कोनी बताई जाती, समझ भी इस बात नै। और जब बताण आली बात होंदी तो मैं माँ तै पहला ही बता दूं, तेरे तै बता दूं, क्यों छुपाऊं थी, नू बता। पर बताण आली बात कोनी बेबे। आज मेरी भाण बड्डी होगी ना, समझदार होगी, उसका ब्याह हो गया ना, आज क्यों बताओगी मेरे तै ये बात? वा बात कोनी है, घर की कोई बात होती, सासू ससुरा गैल कोई बात होती तो मैं तेरे तै बताती भी। धणी गैल बात होगी तो मैं के बताऊं, नू बता। कोई ना, मैं खुद में सुधार कर लूंगी। और आगे ऐसा कदे भी कोनी होवे ना, चिंता कर, बस आखिरी गलती थी उनकी भी और मेरी भी। ठीक है, तू रो ना, तो चुप हो जा। कोनी रोती। मैं पाणी ल्याऊं तेरे खातर। के बता दूं इस तै, क्योंकि या तो कोई बात ही कोनी थी, कोई गलती ही ना थी। अगर मैं इस तै या बात बता देती कि इस बात पै हाथ ठाया है, तो या मन्नै इस घर में नहीं रहण देती। मन्नै बेरा है, तुरंत माँ बापू धोरै फोन करती या। ओए कमीण, तू इससे लायक सै? अरे लत्ता ही भूत पत्ता तो नहीं मान्या करे, 20 बार समझाया, रांड का गुलाम है, उसका नहीं बोलने सै, लेकिन ना, मान्या नहीं। तेरा डट जा, 20 मिनट चूड़ी पहर ले, हैं, और ओढ़ना ओढ़ ले। सुसरा, तो तेरे बरगे ना होने तो अच्छा सै, गंद, मेरा नाम माटी मिला दिया। अरे शेर बरगे होया करे सैं, घर में लुगाई आई चल के, हैं? अरे सुसरा करे सै, सिप्पी बरगा मुंह। ए कमीण, डूब के मर जा। उठ बैठ। के ठा, उसे पड़े रहने दे, यो धरती में पड़न जोगा है। वाह जीजा, बहुत बढ़िया संस्कार सै। मन्ने तो बहुत पहले ले लेने चाहिए थे। एक बात बता, ये छोरे तो तेरे कानी थे, आज इतने दुश्मन कुकर होगे? लाल लाल ताली आंधे बदल गए तम तो। रे मैं कोनी बदल्या रोशनी, ये ढाल के बदल गए ये रांडिये। चंद्रपाल पहले भी वो था और आज भी वो सै और आगे भी वो रहेगा। छोड़ इसने। छोड़ इसने। अरे रांड के गुलाम रांड के ढाल मानने सै, ये के घर बसावेंगे और के पार पड़ेगी? चुप है। ये गुलाम तेरे हैं, पर मैं तेरी गुलाम कोनी। मेरे तै चार कदम दूर होके बात कर। छोटा है ना, तो छोटा बन के रह। ये ना बदले, तू बदले है। इब तेरी उम्र देख, तेरी मुच्छां कानी देख, इब वो पैंट कोट आला बाबूजी ना रहा, तू पगड़ी बांधण लग गया। और जिस दिन तेरे ठोकर लगेगी ना, या पगड़ी तेरे तै तीन कदम दूर जाके पड़ेगी। रे रोशनी, लाग रही सै, मर्द तो मर्द हो सै, वो लुगाई है, तलवे चाटेंगे। या मर्दानगी थोड़े दिन रहेगी। हाँ, थोड़े दिन। मैं सदा रहा, किसे तै कोनी डरया, ना तेरी भाण तै डरया। और ये लुगाई है डरण लाग रे। अरे डूब के मर जाओ। के झंडा काढ दिया? झंडा काढ दिया, गाँव घर बसा रखे सै। ओहो। सुथरी ढाल कहूँ उस तरह चाल ले, लेकिन सारे ने नाश कर दिया इनने। छोरे कानी आंगली करने की जरूरत नहीं। आंगली करने की जरूरत ना है। अरे बीस बार समझाया था। मैं भूल जाऊंगी कि तू मेरा जीजा है। सोच लिए, मेरा माँ बरगा दर्जा है। अरे और मैं मार दी पाछा ना। एक बात बताऊं के, मैं भी तेरी इज्जत करूं हूं, लेकिन मन्ने घर मेरा संभालना है, तन्ने कोनी संभालना, तू तो तड़के चली जागी। इज्जत करे है ना, तो करवाना भी सीख। कोई बटेऊ आवे है के? अरे इनके रिश्तेदार आवे, बाहर तै चले जा हैं, सिर्फ तेरे मारे। अरे कोई बड़ा सुसरे बेकार सै वे। मंगता भी ना आवे तेरे बारणे। मंगता भी ना आवे। अरे सारे रद्दी सै। हाँ, तू ऐसा तो सै के? हाँ, सूं मैं। रपिये रंडी धोरे घणे हो सै। के तू लैंडलॉर्ड बण्या हांडे? रहण दे, घणा ज्ञान ना दे। मैं मेरे वसूलां पर वसूलां भरूंगा। हाँ, तो तू तेरे वसूलां ने धर के रख लिए। एक दिन तू और तेरे वसूल रहेंगे। हाँ। ये छोरे भी तेरे खिलाफ होंगे और मेरी बेबे भी तेरे खिलाफ होगी और ये बहू भी तेरे खिलाफ होगी। किस तरह खिलाफ होंगे? न्यू तीर मैं कोनी काढ दूंगा। और तू देखती रहिए, तू आड़े रहिए इतना। कोई बात ना, मैं उरे सूं, चिंता ना करे। मैं भी तने सीधा गज बरगा करके नहीं गई ना, तो मेरा भी नाम रोशनी नहीं। के रोशनी? लुगाई है तो घर बसे इसके, घर ने तो माणस चलाया करे। लुगाई बिना आदमी के है? लुगाई सै, घर का चूल्हा चौकी करो, रोटी का काम करो। तने जन्म देने वाली भी लुगाई थी। हाँ, फिर? आई, कदे तने तेरी माँ की कदर करी ना, मेरी भाण की कदर करी ना, इब तू इन औलाद ने। हाँ, तो मेरा बाप ने देख्या करता। रहण दे ना, तेरी माँ। सट्टे खाल तार्या करता जब गलती कर दी तो। मैं तेरे पाछले खानदान ते ही जाणू, तेरी माँ मरी, जाणे सै। में बैठ के टुकड़ा खा। रहण दे, ठीक सै। तू घणी भाण की मेर में ना जा। धणी रपिया सै, भाण की माती। तन्ने भी ताण दूंगा, कड़े राजी हो रही सै। मैं मखा जाण दे, जाण दे, आ रही सै घर ने, घर ना उड़न के कहेगा, या सर पे नाचण लागी। सारा देख ली, बता, अदरक इस पन्नी में धर राखी है। आ गए? आ गया। वो है ना, मन्ने थारे ते एक बात करनी थी। मतलब, थम के चाहो हो? मैं? मतलब मैं चाहूँ यो? हैं? तेरे चक्कर में ये छाती पे लात खा के रहा हूँ। जिस बाप ने इन हाथां तै खिलाया था ना, उन्ने हाथां तै मेरे मारे सै आज। किस कारण? तेरे तै लाड प्यार तै बात करने का कारण है। ठीक है, के चाहो है? तो मेरा बाप तै अलग हो जाऊं? मेरी गलती के है? तो तुम बिना वजह मेरे थप्पड़ मारने लग रहे हो। मेरी गलती थी? मेरे बाप ने छाती में लात मारी मेरे, हैं? तेरे तै प्यार तै बोल्या, इस मारी मेरा बाप ने मेरे मारी। क्यों? क्या खातर? हैं? जो परंपरा सदा तै चाली आई, उन्ने वा तोड़ी, हैं? ये चूड़ी मैं पहर लूं, ले काढ दे, हैं? तो यो कौन सा मतलब हो गया? लुगाइयां के बिना वजह मार पड़न लाग रही। अरे मेरी तो कोई गलती भी कोना, अर ना मेरी भाण की गलती, वा क्यों पिटण लाग रही है? अर ना माँ की गलती, तो माँ क्यों पिटण लाग रही है? बापू तै नू ना पूछते अक माँ के ऊपर ऐसी क्या खातर हुआ है, क्या गलती कर रखी है इस घर में लुगाइयां ने? एक बात बताऊं, लुगाई पैर की जूती हो है आड़े, आड़ते की, अर के तै मन्ने आड़े बैठाई थी, तन्ने के करया? मेरी बेइज्जती करवाई, है? मेरी इज्जत जाण लाग रही गाम में, के चाहवे है? तो गलती के कर दी है? पर मेरे तै नू तो बता दो कि या गलती कर दी, घर तै बाहर भी ना जाती हम तो। लुगाई की जो मर्यादा हो ना, उन मर्यादा में रहना कोनी सीखी थम। मेरी माँ पै सीखो यार, मेरा बाप ने राखी थी मेरी माँ, ठीक सै, उस तरह थम रहो यार, बेड़ा पाटा थमने। तम तो नू चाहो हो जिस तरह माँ दबे है ना, नू हम दोनों बाहण दब के रहां। हम दबण बिना गलती हम ना दबां। दबण की ना कहते हम। या आवाज है उड़ती जाण लागी, घाटरा ती, या उड़ती नहीं, अड़ती। इस चार दीवारी के भीतर तै आवाज तेरी बाहर ना जागी ना, तो दाब दी जागी, समझ लिए। हंसेगी, बोलेगी, बतलावेगी मेरी माँ तै, तेरी भाण तै, और किसे तै नहीं, ठीक सै? आराम तै काम कर ले। किस तै जाके कहूँ, न्यू तो नी होया करे। इब बेरा लाग गया मन्नै कि मेरी भाण क्यों पिटी थी अर माँ क्यों पिटण लाग रही है, क्योंकि इस घर में तो लुगाइयां नै पैर की जुत्ती समझै नै, कि जुत्ती के नोक पर राखणी है बस, चाहे गलती करो चाहे ना करो, चाहे घर का काम किसे तरियां करो, डांगरां की तरियां लागी रहो, फिर भी पिटे हैं वे। न्यू तो पार ना पड़ै। माँ बाबू आगे बताणी पड़ेगी या बात। प्रिया बेशक ना बताओ, पर मैं बताऊंगी। मेरे बस की ना है ये जुल्म सहन करने, बहुत होगी। बेरा नी घाम कितना क लिकड़ेगा, कितना लिकड़ेगा। फोन भी शायद थोड़ा बजना है। ओ, सोमड़ का फोन है। हेलो, हेलो। माँ राम राम। अरे राम राम बेटा सोमड़, ठीक सै के तू? माँ मैं तो ठीक सूं, न्यू बता कद आओगी मौसी के तै? तू तो उड़ै जाके नाम ए ना लेंदी माँ उल्टा आण का। अरे आऊं तो गी बेटा, थोड़ा सा काम और रह रहा है। कद आओगी ना, तेरे बालकां का जी लाग रहा ना म्हारा लाग रहा, तू देखे ही कोनी घर नै जाके उल्टा आणा क्या भी हो है कि ना, बालक सैं बहू सैं। बेटा, मैं मरूंगी जब भी जी लाणा पड़ेगा बालकां नै तो। माँ तू कड़ै आडी बात करे, मन्नै आण की बूझी है तेरे तै। साची बात बताऊं बेटा? बता दे माँ। तेरे बरगे बेटे जे तेरी मौसी के होंदे ना, तो मैं दो दिन भी ना डटूंगा। मन्नै तो न्यू लागे है, इब संदीप अर दीपक दोनों तेरे मौसा आली पैड़ी चाल पड़े। बस थोड़ा सा काम और रह रहा है, आऊंगी मैं, पर मेरे आला काम पूरा करके आऊंगी मैं। देख ले, मानदी हो तो के तो तू आ जा, ना मैं आऊं कल लेण तन्नै कहवे तो। भाई, तू ना आइए, मैं आ जाऊंगी। मैं न्यू कहूँ सूं, यो घर उजड़न तै बस जा ना, जो रास्ता इन आला मोड़ के फेर आऊंगी मैं। बस थोड़ा काम और रह, घणा नहीं, बस 5-10 दिन और बाट देख ले बेटा। कै तो मैं आ जाऊंगी, अर नहीं फिर न्यू सोच लिए तेरी मौसी अर मैं दोनों कट्ठे आवांगे। दोनों के मैं लेणे आ जाऊंगा माँ तन्नै अर मौसी नै। मेरा फोन करे बिना ना आइए बेटा तू। ठीक सै माँ, जल्दी करिए। हाँ, तेरी माँ भी बिस्या बरगी एकली भतेरी, हाथी के पैर में सारे हाले हैं। हाँ माँ, ठीक है माँ। हाँ, बालकां नै दाऊ राखिए बेटा ठंड में, देख मेरे भी ठंड लाग रही है। ना, आराम तै माँ, थम ध्यान राखियो अपना। ठीक सै, ये मन्नै कई काम है। ठीक है माँ। देख ले, छोरा मेरी कितनी फिक्र करे, एक तो वो बेटा है, अर एक ये दो। रुपये का इतना गुरूर, सही कह है, मेरा बेटा छोटी नौकरी लाग रहा है, पर मेरी फिक्र तो सै, मेरी कदर तो करे है। मैं तन्नै कहूँ बेटा, मेरे आली उम्र भी तेरे लाग जा, सरवण कहूँ तो भी कम सै, अर ये रावण ताईं बदतर है। आज तो हद पार कर दी इननै, माँ तै बात करनी पड़ेगी। हेलो, मैं ठीक हूँ। आ तो रुआ रखी है ना इननै, और के करूँ? बिना काम पिट्या थोड़ी न जावैगा। कोई भी गलती कोन्या माँ म्हारी, न मेरी गलती न प्रिया की गलती। इस घर में ना लुगाइयां की कोई इज्जत कोन्या, सब पिटे हैं। आज तै पहली ना प्रिया नै मना कर दी कि बेबे तू मत बताइए, कोई बात कोनी, छोटी मोटी बात है, घर में न्यू ही होती रहा करे, तू घर नै ना बताइए। पर माँ मेरे बस की ना, मैं ना रहूँ इस घर में, बाबू नै भेज दे बस। के कहा तू माँ तै? मैं ना रहती माँ। तू पागल हो रही है के? फोन काट एक बार। या इब भी फोन कटवाण लाग रही है, इब भी बात नै दाबण लाग रही है या। मेरी बात ना मानती है। तू फोन काट दे एक बार। ले। क्यों? किसने कही तेरे तै घर नै फोन करण की? किसने ना कही, तू तो सह सका पर मैं ना सह सकती। के हो गया तो इसा? तू पिटी है, आज मैं पिटी हूँ। मेरे बस की ना है, मेरी गलती के, न्यू तो बता दे ना। के हो गया जे हाथ ठा दिया तो? लोग हैं, ठा दिया हाथ, के बड़ी बात होगी? जान तै भी मार देंगे लोग तो ये, फिर क्या करेगी? के बात, अपनी सासू भी मार दी ना जान तै, कोनी मारी ना? फिर सासू ने सह ली होगी, पर मेरे बस की ना प्रिया। कई एक दिन पिटांगे अड़ै, कई एक दिन घुट घुट के रोवांगे। तने बेरा है, ब्याह पाछे सासरे तै अर्थी उठ्या करे और पीहर तै डोली। बस करो। तू बेबे, ये पुरानी परंपरा है। मेरी बात सुन। अगर ये ना निभाते तो हम क्यों निभावांगे? आए। जरूरी थोड़ी ना कि हम बीन की रूलां पर चलांगे। मौसी, देखियो, इसने घर ने फोन कर दिया और मेरी माँ तै बता दी सारी बात। मन्ने थारी सारी बात सुन ली। तेरे के करया है? उरे ना जा मेरे कानी। बिना ही वजह मैं भी पिटी हूँ, मेरी कोई गलती ना थी मौसी। अच्छा, इसका मतलब हांडी का चौबरोली उतार दिया। ओड़े पिट के आया था अपना बाबू पे, तो तेरे मार दी है। न्यू कहा करे ना, अके उसका धणी पे तो जोर चाले कोनी, अर गधे के कान ऐंठे। यही बात हुई ना? तो मौसी, म्हारी कोई गलती थोड़ी ना, एक बार थारी गलती या है कि तम चुप रहो हो। के कहो है, पीहर तै डोली उठ्या करे अर सासरे तै अर्थी, तो जल्दी करो फिर अर्थी ठाण की। क्यों मेरी बेबे की ढाल तुम पिटोगे घणे? उसने 30 साल हो गए पिटदी तो ने। कोई ना मौसी, मेरी सासू ने भी बसाया है ना घर, कुट पिट के, सुन के, चाहे किसे तरियां बसाया उसने, तो हम भी बसावांगे, उजाड़ के ना जावां। न्यू ना बसे बेटी, जुकर तम बसाणा चाहो हो। मैं तो न्यू चाहूँ हूँ कि तम मेरी बेबे की ढाल बणो, पर तम तो खुद कायर हो तम दोनों की दोनों। यो सिखा के तेरे माँ बाप ने। मौसी, मैं तो कोना कायर होती, मैं तो स्यामी हो जाऊंगी, मेरा बस की ना है। मौसी। या दब लेगी, या सुन लेगी। आदमियां के आगे कोनी जोर चाल्या करता, कोनी बोला जाया करता स्यामी। मैं हूँ ना, आज तो शुरुआत करो, चलो मेरे गेल चलो। मौसी। मैं कहूँ ना, मैं सुना था और। अगर तू मेरे गैल खड़ी है ना, तो जिस तरह तू कहेगी ना, मैं तो न्यू ए कर तू पागल हो रही है मैं के? पागल हो रही हूँ मैं। या कोनी माने, तू चल मेरे गेल। देख, मौसी, मैं ये देख, हट रहा से, न्यू कौन देखे, आ किसने लाया दिया मनी प्लांट ने। हाँ, इन्हें क्यों का सियांडा है? हाँ जीजा, आज न्यू बता, तेरा के फैसला है? तेरे मन में के सै? अरे तू कहणा के चाहो सै, के फैसला सै? मैं न्यू कहणा चाहूँ सूं, एक तो यो घर बस्या बसा राखदा हो, एक न्यू सोचदा हो अक उजड़न दे साला ने, तो वा और बता दे तेरे मन की बात। अरे तो के होगी, घर तो बस रहा सै, ये के हो गया? तू बीच में लिकड़े क्यों तोड़ा है? वो घर बस्या ना जाणिए। हाँ बेबे, बोले, के कहणा चाहे? के हो गया? बेरा कोनी बात का, वो आके नरी ने पकड़ी ले आओ बहुआं ने। तन्ने कै साल हो गए पिटदी ने? हाड पे चामड़ी ना छोड़ी। मजदूरी करी, हर टुकड़ा खाया, के नहीं दिया बाबू ने तेरे ते? पहरण ने जुत्ती लत्ते दिए हैं, खाण ने भांडे दिए हैं, सोण ने खाट दी थी। इनका वंश बेल चलाई है तने, किमे लिया तो कोनी होगा इन पे, दिया ही होगा तने। और आज के चाहे तू? अरे तू गोल गोल क्यों घुमा बात, सीधी बोल ने। मैं घुमाऊं हूँ। और के? अरे तने छोरे भी इन बहुआं के खिलाफ कर दिए, ये बहू पिटण लाग रही, तने समझाणे तो चाहिए अक भाई बहुआं पे हाथ ना ठा करे। अच्छा, मैं न्यू कहूँ छोरे ने अक बहुआं ने पिटो, हैं? रुक जाओ, इब क्यों मुंह ना ढक रहे हो? उगाड़ लियो, ये बात होगी। अरे एक ने तो उगाड़े रखा है, तै भी उगाड़ ले। उगाड़ देगी, हाँ। ये भी उगाड़ देगी। हम आने, तू ना बोले। दीपक तो ठीक सै ना, दीपक की दीपक ठीक सै? के ठीक है माँ? किस मुंह तै कहण लाग रही है कि ये ठीक है? होगी मैं भी बराबर। तम दोनों पिटो ना, मैं भी पिट ली। क्यों शिकायत करण लाग रही है तू? जब तन्ने बेरा कोनी सुधार आणा किसी भी चीज में, बर्दाश्त करना सीख ले। मैं तेरे ते यही बात कहूंगी भी। अरे दीपक, तू भी इसा ए लिकड़्या। देख लिया बेबे। तू तो न्यू कहता, माँ, मैं तो तेरा बेटा हूँ, तन्ने बाहर ले जाऊंगा, अपना उड़ै एक घर होगा। हाँ। बस। अरे तेरे पे या ना रखी गई, तू मन्ने के रखेगा रे? उसके लक्षण इसे थे माँ, जिते उसका लागे सै। बस। मन्ने तेरे बाबू ने भी न्यू लागे है अक मेरे लक्षण गलत हैं। रुक जा बेबे। तन्ने न्यू लागे है तेरी बहू के लक्षण गलत है, फिर इस घर में स्याह कौन है? आदमी आदमी के। यो है स्याह। तेरी तो किमे कही कोनी मन्ने, तेरी तो कोई बात ही कोनी। अरे तो तन्ने कदे मेर भी ना ली अपनी माँ की। अरे तम ऊंट बरगा मुंह आले, थारी माँ गदर गदर पीटे जा अर थम धोरे खड़े देखे जाओ। तो गलती होगी तो मेरा बाप मारे भी गा। रुक जा। हम कोनी हाथ ठांदे, मेरा बाप ठावै हाथ। ठीक मौसी? घर का बाहर गेरे। रोशनी, घणी बोल ली, समझ गई ना? चुप। मेरे घर के फैसले मैं करूंगा, तू कौन चौधरण साड़ै? आज फैसला मैं करूंगी। हाँ, तू करेगी, तू घणी लाश है। हाँ। हाँ, आज फैसला मैं करूंगी। करके दिखाओ ना तू। मेरी बेबे ने विधवा बरगी जिंदगी काटी, कदे तन्ने आदर ना करे। हाँ, काटी सै। सुन, इब लग मेरी बेबे ने विधवा बरगी जिंदगी काटी है ना, इसकी जिंदगी बर्बाद हुई है। इन बेटियां की जिंदगी बर्बाद होण कोन दूं। तेरे एक बेटी होंदी अर वा सासरे में पिटे है ना, जब तन्ने न्यू बेरा पाटे अक बेटियां का दर्द क्यों है, किसे की बेटी है, क्यूकर मारया करे है। इसके माँ कोनी, पर माँ बरगी बहन सै, हर टाइम इसके पाछे खड़ी रही हूँ। या तेरा घर बसाण खातर हर जुल्म सहन करे इसने। रोटी तै, टुक तै, ओढ़ण तै, पहरण तै, सब क्यां तै हीणी रही है मेरी बेबे, सब क्यां तै। और ये शुरुआत सै इनकी, आगे जाके वो ही काम होगा जो तन्ने करया म्हारी बाहण गेल, इब ना होण दूं। बहुत होली, आज यो फैसला मैं करूंगी। मौसी, मैं थारे आगे हाथ जोड़ूं, ना कर उजाड़ो। आखिर में रहणा तो हमने इन्ने की गेल्या है, परिवार तो म्हारा यो है। बोलण लाग रही है तू, तन्ने रहणा होगा इनका गेल्या, पर मन्ने ना रहणा। सुनीता, तू तन्ने बेरा ये के करण लाग रहे हैं? ये चाहवैं के घर बसाणा? सुनीता, फिर ब्याह के आ रहे हैं इस घर में? तो ब्याह के आ रहे तो इसका मतलब न्यू कोना कि हम अड़ै बिकरी हाँ। ज्यूकर इनका जी करेगा न्यू ही रखेंगे। मेरे तो बस की कोना, पर तू रहो तो रह जा, कोई बात कोनी। बस मैं तो जिस तरह मौसी कहेगी ना, मैं न्यू ही करूंगी। सही है जीजा। हाँ, बोले। आज इस घर में एक नया इतिहास रचा जाएगा। हाँ। पहले एक परंपरा होया करदी, अक एक, दो और तीन तलाक, वो तीन तलाक एक लुगाई होया करदी। तलाक देण आली एक लुगाई, वो भी आदमी होया करदा, अर तू उन तक घाट कोनी। पर आज एक और दो, तीन, तीन तलाक तीन लुगाइयां के होंगे। तेरा के फैसला है? हो जाण दूं? हाँ, हो जाण दे। ठीक सै, कोर्ट में मिलांगे। आज इस घर में एक दिन में तीन तलाक करवाण आला तू है जीजा। अर एक और बात याद राखिए, आज तै ही मेरा जीजा था, आगे तू नहीं लगदा मेरा साला। देख तू मैं के जवाब दूंगी। अर बेटियो, तम बता दे, थारे मन में कोई बात हो तो वा भी बता दियो ना। मेरी भाण ने मैं छोड़ूं कोनी एक मिनट भी। मौसी। बहुत होली, इसकी माँ सूं मैं। आज थमने जो फैसला लिया है ना, आज यो फैसला मैं भी लूंगी, क्योंकि मैं भी इसकी बड्डी बाहण हूँ। और जिस तरह मैं करूंगी ना, न्यूए होगा। मैं भी इसने ना छोड़ूं। चल। रोजी, क्यों करे है न्यू? एक माँ ने जो करना चाहिए, वो ही करूँ मैं। और मैं तेरी माँ हूँ, मन्ने हमेशा तेरे में अपनी बेटी देखी है। मेरे बेटी कोनी, पर मेरी बेटी तू है। चल, मैं अपनी बेटी ने दुखी ना देखना चाहती। अरे जा ना तू बाहर, के तेल कढ़वाओगी, आ जाओगी धक्के खा के ना। देखिए, कोर्ट आली न्यू करवा दूं, न्यू करवा दूं, बेरा कोनी पुंजड़ का भी। हाँ, थारा के फैसला है और बता दो। म्हारा फैसला, आज ती थारा फैसला कोन टाल्या, तो आज के टालां थे। जो थारा फैसला है ना, वो ही म्हारा फैसला है, ना बदले यो फैसला। संदीप, ना, गलत करण लाग रहे अभी। आज पहली बार बाबू की मान के ने, उन बातां में आके ने, मन्ने उस पै हाथ ठाया। हालांकि मन्ने इसा लगा गलत करया है। बाबू, घर उजड़ जाएगा अपना। रे चुप हो जी, आज भी वही बात। बाबू, वो बात थमने करवाई सै और किसे ना करवाई। मेरे लात ना मारदे तो मेरी बुद्धि भ्रष्ट ना होंदी। अरे मैं सही करवाई सै। ना, हैं? ना और बाबू। एक सुन ले, तन्ने जाणा है ना, तू भी चले जा उनके सेती, कोनी जरूरत मन्ने, और दब के रहेगा उनके नीचे। बाबू, पूरा घर उजड़ गया। अरे उजड़ दे, अरे उजड़ दे। के काम का? अरे उजड़ कोनी, और ब्याह दूंगा मेरे बेटे ने। बाबू, इसे ब्याह तो दाए, क्यों? इब दो आई थी, दो फिर आ जाएंगी, फिर चली जाएंगी। अरे ठीक है। क्या का मर्द सै तू? रांड का गुलाम है, उसके पाँव पकड़ेगा? हाँ। अरे मर्द तो न्यू चाल्या कर शान तै, और मेरा बेटा सै ना तो शान तै चाल, और नहीं रहना है तो जाना रे। ना। मेरा यो रहा शेर। शान तै मेरे पै कोन चाल्या जा, इसतै अच्छा इस जिंदगी तै ना मुक्ति भतेरी। जा। ओहो, ये खून ठंडा पड़ गया दीपक तेरा। रे खून कोनी इसका, मैं तो पाणी भरया सै पाणी। देख लो, इस गेट का पहले कच्चे कुआड़ होया करदे और कच्चा ही मकान होया करदा, फट्टियां के कुआड़ होया करदे। आज स्टील के कुआड़ चढ़ रहे हैं, पर आदमियां की सोच वाए है। लुगाई ने पैर की जूती समझे है, पर किसे ने न्यू ना बेरा के या जूती पैर में भी छाले कर दिया करे और जिस दिन सिर पर पड़े तो सिर फोड़ दिया करे। जब अपनी सोच बदल जाएगी ना, लुगाई कंधे ते कंधा मिला के आदमी का काम करे है। आदमी में टोटा पड़ जाए ना, तो लुगाई अपने गहने तार के न्यू कह दे, "ले स्याणा, अपना टोटा मेट ले।" पर आदमी की सोच ओड़े ही ओड़े है। आज इस सोच का कारण है ना, एक घर में ते तीन लुगाइयां का तलाक होया है। के बचा होगा रे इस घर में? कुछ नहीं। रांडे रोट, विधवा दाल, खड़ी सब्जी अर खुश्क रोटी, आपे पोवांगे अर खावांगे। इसा ना करो, अपनी सोच बदलो। घर वो है जिसमें पूरा परिवार एक जगह बैठ के रोटी खावे, एक दूसरे की सलाह माने। घर वो कोनी होंदा जिसका शीशे लाग रहे हैं, पक्के फर्श है, अपनी अपनी न्यारी न्यारी बात है। लुगाइयां ने भी अपने बराबर का हक दो, जो उनका होया करे है। और हम या सोच नहीं बदलांगे, बहुत पुरानी सोच थी या। इब तो सब किमे नया हो गया, तो नई कुछ कोई कहानी क्यों ना रचो? इसा काम क्यों करो हो कि बहुआं का तलाक हो, घर उजड़े, बूढ़ी लुगाई रोवे, लुगाई लक्ष्मी का रूप हो है। या लक्ष्मी रोवेगी ना, तो घर कदे भी ना बसे। बस्या बसाया राखो, एक रहो, नेक रहो, मिल के रहो, तुल के रहो। आदमी लुगाई कंधे ते कंधा मिला के चले। लुगाई आदमी का बायां अंग हो है, और जिस आदमी का बायां अंग कट जाए ना, उसके पल्ले कुछ ना रहे। थोड़े दिन राजी रहोगा वो, पाछा रोंदा हांडेगा, न्यू हाथ जोड़दा हांडेगा जिस तरह मैं जोड़ूं। ये हमारी छोटी सी स्टोरी थी, प्रयास था थारे ताईं शिक्षा पहुंचाने का। भाई, स्टोरी अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो और बता भी दियो कड़सी कमी रही। इसी के साथ राम राम भाई।